सब जना के तो हिसाब किताब हो गए। हाँ खाली एगो टेंट वाला के पैसा ही 22,000 रुपया बाकी बा। अच्छा तो ओकरा के पैसा दे देता नहीं हाँ। आ जाके दे दो। ठीक बा हम दे गाले। हाँ भैया तनी पोतोहिया आइल बिया तो तनी खाना बनवा के खिया देतो हमनी के घरे जाए के बाटे। अच्छा तो 2-3 दिन रुकल रही तो घर जाइए लोगी ना इतना जल्दी कालिए बियाह बीतल आज भी चल जाइबू लोगी। हां हमनी के काम बाटे आकाश होता। तो एक दिन में केगा ओकरा से खाना बनवाल जाओ कालिए के आइल बिया। ए मर्द हमरो आज शाम के गाड़ी बाटे तो सोच रही है जे आज हाड़ी उड़ी छुआवल जाला उ आज छुआ देते तो इहो ले चल जाइत लो अपना घर है हमहू चल जेती हो जा। तो ये बढ़िया बाहर जाइबो। हां तू का कहत रू मेहरा रुआ जो छुआ दियल जा। हां ठीक है रे आके जतन जब अपनी घर त ठीक है आज छुआ दे ले। अरे तू तो खुश है हो ऐसे की तरह खाना बनावे के ना पड़ी। अच्छा ठीक बा कोनो बात नहीं। ए बाबू जा अपना दोस्त के बुला लिया हुआ उनका से कह दी कि खाना बनवा से आज अपना मेहरा। ठीक बा हाँ जा बुला के लिया बैठा लोगी पतो के हाथे का खइबू लोगी। सब दुल्हन आइली स त बेरहन बना के खियावली स ठीक बा। ए भैया तू हमनी के तनी चीनी में के रोटी बनवा के खिया देतो। चीनी में का रोटी खइबू लोगी। हां जो रोटिया में चीनिया हुर के बनावल जाला। हां देखल जाकेगा दुल्हनिया बनावेले हमरो उहे खाए के मन करत। अच्छा ठीक बाटे कोनो बात नहीं है। तू का खइबो का बनवा ले भाई। उहे बनवा दो हम उहे खा ले। उहे बनवा दियल जा। हां उहे खा ले। ठीक बा मेहरा रू तो बाबू तो गलबो बुला के लिए आवे तो लोग कह देतनी है। ठीक बाटे कह दियो। ठीक बा तो भाभी फोटो तो ठीक बिया तारा कैसन लागल हियो। अरे हमार फोटो तो लाखों में एक बिया हमार बेटा का फोटो के जोड़ी नंबर 1। बाबू का हो काहे का हमरा के बोलौला इतना सुबेरे हो अभी सुतर रहनी मेहरा। अच्छा मेहरारू के लगा सुता रही आई तार फुआ लो बालो दोनों जाना इ लोग कहता लो कि हमनी के जाता नहीं घर है। अच्छा आई तार चचो एबरा इनका ट्रेन भाई हो जइया बाहर तो इ लोग कहता लो कि तारा मेहरारू के हाथ है बेरही ना खाइलो इ लोग चीनी हुर के जो रोटी बनेला नु रोटिया में चीनी जन हुराला चीनी के रोटी उहे खाई लो। अच्छा तो तू जा अपना मेहरारू से कह दियो कि बाबू कहला की रोटी में चीनी हुर के बनाओ चीनी रोटी। अच्छा तो जा आप बनवा के आ लिया वो सब जना खा लिहल जा आई लोग के विदा कर जाइलो अपना घर है। ठीक बा और अभी तो ठीक रुको बा ठीक बाटे आवता तो खाओ के आ तब जइया लोगी ना। ठीक बाटे। हां नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़। रारू का जी बाबू कहले हन अच्छा जे आटा में चीनी हुर के आ रोटी पकवाबो बुआ आइल बाड़ी सन उ खा के अपना अपना घरे चल जाइलो। ठीक बजाई रहो चूल के लगे बैठी आँच लगाई हम आटा घर में से सान के लेके आवतनी आ तावा गरम कर देम हम आवतनी। और अभी तो रुको ए जीरो तावा गरम कर देनी। हाँ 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 ठीक बा रवा चली हो बगल होने चली बैठी। मेहरारू का जी रोटी करिया हो गईल बाबू हमरा के मारे लोगी हन
रोटी करिया हमार बाबू ना खा ले, गोर रोटी खा ले। अच्छा ठीक बा, अपना सारिन के बोलाई हुए गोर करे ले। ए साली जी हने आएब बोली देखे भाई रोटिया करिया हो गई केंगा गोर होई। अबे हम गोर कर देतानी, रुकी लेके आओ तनी ओकर जुगाड़। दीदी तू उतार के जा रख, हम गोर कर देतानी। रुक हेलो बढ़िया से लगा दो, पापा जी ना खिसियाए। अच्छा एकदम उज्जर कर दो, एकदम उज्जर। और उज्जर करो, हो ना हो लगावा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साली जी बढ़िया से लगा दे जे बाबू हमार ना खिसियाई गोर क दी जे बाबू हमार गोर रोटी खाई है। ठीक बा जीजा जी, हो गई देख ली रहो रोटी। ए दीदी तौआ उल्टा बा, सीधा कर दो। तो अबे नु हमनी के रोटिया करिया हो गई, तो हुआ उल्टा रहला। तो डाला रोटी। ठीक बा जी रोटी गोर कर दनी, हम जाता नहीं। अच्छा निमन कैलू ए दादा, तोरे ऐसन साली भगवान सबका के दे। हेलो होla हेलो जा मेरा रोटिया के तो जवानी फट गईल हो। ए जीरो बकलो नहीं, रोटिया के जवानी नहीं के फाटा, रोटिया के जवानी बह गईल बा। तब तो बाबू खिसियाई है, अब का कइल जा। ठीक बाटे, ले चली पापा जी के दियल जा, उ खा ले। जौन भइल तवन ठीक है भइल, ले चल के रोटिया के जवनिया जवन बहल बा तवन फुआ पी के आ मोटा जइह सन, जवान हो जइह सन। अच्छा ठीक बा, चली। ए जी सुनी ना, हाँ। रवा तावा ले चली, हाँ। हम रोटी ले चलता नहीं। अच्छा ठीक बा, ठीक बा, रुकी चल पहले रुकी, हम उतार ली। ली है, ली है, पकड़ ली है, ली है, इसे पकड़े जर जाई हाथ, नीमन से पकड़े। चली। और अभी तो रुको। ये क्या हो गया? ए दीदी जेंगा जीजा जी के जवानिया फाट गइल बा, ये तू रोटियों के जवानिया फाड़ देले बड़ू। अच्छा रोटिया नु फाटल बेकर जवानी होते तो उवा में रोक ले बानी। चलो अब चला चलो चलो। पतुआ रोटी बना दलू, हाँ तो दब खाइल जा। रे बाबू रे, है नहीं बे? हई तावा लेके का घूमत रे रे? पहले तू रोटिया खाना तब तावा के बात पूछी। अच्छा हाँ ठीक बा, बैठ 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 जा, पतो बैठ जा, पैर दुखा जेता, द रोटी खाइल जा। अली खाई। रे ई को रोटी बनल बड़े, यही रोटी बनला। ए पतवा तारा रोटी बना के लूर नहीं खे ना। हई रोटी हई करिया बाटे, हई बाप रे, हई देख, हई ई को रोटी हो, हई करिया रोटी करिखा में बनलू ह। हम यही बनावे नी शुरू से बनावेलू। हाँ यही हमरा आवेला। का हो तो रोटी खा के तू तो बाबू से करिया हो जेबो। देखो तो मार दो, देखो तो एको से हम करिया खा ले, करिया रे त नखी जानम करिया रोटी ना खानी। हम कनी हां का कहल ह? कनी हां जे बाबू करिया रोटी ना खा ले त आ हई का बह गइल बरे। आ ओकर जवानिया उहे दाब के बावा दलिया। रोटिया के जवानिया दाब के बाबा डाले बिया। हां साफ जिंदगी बकलो रे, रोटी के जवानी हई।
ई रोटी के जवानी बहेला, इमे जब चीनिया भराई रहेला तो ने निकलेला। तो कह तरह रोटी के जवानी दाब के बहवा देला बिया। चिनिया हुरल बा, चीनी हुरल बा ओकरा ही रास्ता निकलेला। रोटी के जवानी थोड़ी बहल बा। पापा जी कहो रो मत खीसे, एकर जन जवानी बहल बानू हां तो ताव में बिटोर के लेके आइल बानी। देखी रे एकर जवानिया यही में बहल बा। हाँ भाइयो लइको तो बकलोले रहला, पतोहियो इतना बकलोल हो गइल। बताओ हई कहत रोटी के जवानी ताव में रोके लियाइल बनी। जोड़ी लागल बा। ए जी सुनी हमार बात पहले। का हो का कहत रू मेरा रू? लइकवा से तो परेशाने रहनी है जा, पतोहियो ओकरा से बड़का चौपट निकल गई। बड़ी मुसीबत में हयो कहत रहला कि कोनो बात ना, बियाह होके त संभाल ले मारो। खा एकर जवानी तू ही खा। चल संभाल लिए का कइल जाई। अब चौपटे मिल गइले से तो अब शादी बियाह कोनो खेल नानू है जे दोसर बियाह कइल। ए पापा जी का हो रो चाचा जी बका खिसिया तनी। ए तो वो पही जवानी जन हम रोक के ले आइल बानी नु, उरा मत पी, फुआ लो के पिया दी, पी के जवान हो जाइम लो तो दोसर बियाह हो जाई। हाँ मेहरारू ठीक कहता। रोटिया के जवानिया फुआ लो पी लो तो फिर जवान हो जाई, आ दोबारा वो लोग के बियाह हो जाई। ए भैया हो जैसन बकलोल पतोही खोजले बाड़ो, फाटा रोटी बनौले भी आ तो तू ही खा, तो जवानी तू ही पियो और तू ही जवान हो खो। हमनी के जात नहीं जा अपना। ए फुआ जी रुकेम, काहे जतनी है खा के जाई। ए फुआ रुकना हई रोटिया के जवानिया पी लेते हूँ, जवान हो जाइबे। बाबू तू ही पिया, तू ही जवान हो खो, हमनी के जात नहीं। ए भाई का हो हम जाता नहीं ना चाचा, तारा है रोटिया के जवानिया पिए के जाए। तू पियो अपने बाबूजी के पियाओ, हम चलत नहीं। ए भाई हने सुना, तू ही कहलो कि बियाह कर हम संभाले मा, तू अंत में छोड़ के भागत रह। जी से कह दिए खाना बनाओ के सिखा दिए, हम आए तो फिर खाए तो खाना। हम जाता नहीं। ठीक बा जा। ए पतो खड़ा होका ऐसन बकलोल दुल्हिन बाड़ू आ ऐसन है बकलोल दुल्हा बाड़े कि जितना हमार हित पावन आइल बाड़ू सब जना खिसिया के चल गइलो है। बताओ रोटी के जवानी फाट वाला, रोटी के जवानी पियावत रही फुआ लोग इनके आ चाचा लोग इनके, इहे कुली यही बनावल जाला। ए मेहरारू तू सिखावा ये लोग के। अरे हम तो जानी बेटा का बियाह करम तो पतो से तर जामी, तो हमरा बोर देहल बोर दहलस। अच्छा कोनो बात नहीं है, अब खरा बारसन जगह ई बकलोल बा इहो बकलोल मिल गइली त एकरा के झेलत ही सत एकरो के झेलल जाई। आ जा एकरा के बढ़िया रोटी केंगे बनावल जाला सिखा दिए, सीख लिए जा पतो सीख लिया। अब का करो सिखेबे नहीं कर। हई धर जाके तू ही खा। खाना ली ना ना जा तू ही खा। ना तो नहीं सुखा ली। ना हम ना खा, तू ही जा खा, एकरा के जमान कर। आ जा भाग रे भाग।